प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा 19 अप्रैल गी होने आह्ला जम्मू दा दौरा खराब मौसम कारण मुलतवी। न्यायमूर्ति अरुण पल्ली होरें गी अज्ज चुकाई गेई जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश दे औह्दे दी सगंध। राश्ट्री जांच एजेंसी ने सरहदी जिले पुंछ हथियार ते गोला बारूद दी बरामदगी ते आतंकी साजिश दे मामले च इक पाकिस्तानी समेत त्र'ऊं लोकें उप्पर दायर कीती चार्जशीट। ते मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें जम्मू कश्मीर दे नागरिकें लेई सेह्त स्हूलतें सरबंधी ई-सेह्त ऐप दी कीती शुरुआत। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। में आरती शर्मा ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। कटरा थमां कश्मीर तोड़ी रेल सेवा दे उद्घाटन गी मते चिरे थमां बलगेआ जा करदा ऐ। एह्दे लेई तैऽ कीती गेदी इस म्हीने दी 19 तरीक गी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें उद्घाटन करना हा, पर हून औने आह्ले किश दिनें दौरान खराब मौसम ते उच्चे प्हाड़ी इलाकें उप्पर बरखा ते बर्फबारी बारै मौसम विभाग दी घोशणा गी दिखदे होई इस उद्घाटन गी अगड़ा पाई दित्ता गेआ ऐ। नमीं तरीकें दी घोशणा बाद च कीती जाग। न्यायमूर्ति अरुण पल्ली होरें अज्ज जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश दे औह्दे दी सगंध चुक्की। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें इक समारोह दौरान उ'नेंगी सगंध चुकाई। इस मौके उप्पर मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला, हाई कोर्ट ते लौह्की अदालतें दे जज ते होर दूए मन्ने परमन्ने दे लोक समारोह च मजूद हे। हिमाचल प्रदेश हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश न्यायमूर्ति जी एस संधावालिया बी समारोह च मजूद हे। जम्मू दे कन्वेंशन सेंटर च लोआए गेदे इस समारोह च न्यायमूर्ति पल्ली हुंदे परिवार आह्ले दे अलावा पंजाब ते हरियाणा हाई कोर्ट दे कार्यकाल दौरान उत्थै नियुक्त जज ते वकीलें बी समारोह च हिस्सा लैता। Of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, that I will duly and faithfully and to the best of my ability, knowledge and judgment perform the duties of my office without fear or favour, affection or ill will, and that I will uphold the Constitution and the laws. राश्ट्री जांच एजेंसी एनआईए ने सरहदी जिले पुंछ च हथियार ते गोला बारूद जब्त कीते जाने कन्नै सरबंधित आतंकी साजिश दे इक मामले च त्र'ऊं लोकें खिलाफ चार्जशीट दायर कीती ऐ, जिंदे च इक पाकिस्तानी बी शामल ऐ। एह् चार्जशीट कल जम्मू च एनआईए दी खास अदालत च दायर कीती गेई, जेह्दे च अब्दुल अजीज, मुनव्वर हुसैन ते नजीर हुसैन उर्फ अली खान दे नाम दर्ज न। इंदे उप्पर गैर कनूनी गतिविधियें दी रोकथाम सरबंधी कनून ते हथियारें सरबंधी कनून तैह्त भारती न्याय संहिता दी बक्ख-बक्ख धाराएं उप्पर आधारित मामला दर्ज कीता गेआ ऐ। भारतीय संसद आसेआ बनाए गेदे वक्फ संशोधन बिल उप्पर पाकिस्तान आसेआ कीती गेदी टिप्पणी गी बिना कुसै आधार दे ते माड़ी मंशाली होने करी भारत ने सख्ती कन्नै नामंजूर करी दित्ता ऐ। मीडिया आसेआ पुच्छे गेदे सोआलें दे परते च, जेह्दे च पाकिस्तान आसेआ वक्फ बिल उप्पर कीती गेदी टिप्पणी दा जिक्र कीता गेदा हा, विदेश मंत्रालय दे प्रवक्ता रणधीर जायसवाल होरें आखेआ जे भारत दा अंदरूनी मामला ऐ ते इस मसले पर पाकिस्तान आसेआ कुसै टिप्पणी दा सवाल गै पैदा नेईं होंदा। उ'नें आखेआ जे दूएं गी सबक देने दे बजाए चंगा होग जेकर पाकिस्तान अल्पसंख्यक समुदाय दे अधिकारें दे बचाव बारै अपने माड़े रिकार्ड उप्पर नजर पा। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें ई-सेह्त ऐप दी शुरुआत कीती ऐ। इस ऐप गी इस तरीके विकसित कीता गेदा ऐ जेह्दे च जम्मू कश्मीर दे नागरिकें, डाक्टरें ते मैडिकल माहिरें बारै सेह्त सरबंधी जरूरतें गी पूरा करने आस्तै जानकारी उपलब्ध करोआई गेदी ऐ। मुक्खमंत्री होरें इस ऐप गी विकसित करने आह्ली टीम दे सदस्यें गी मुबारकबाद दित्ती। उ'नें आखेआ जे कर्मियें दी सिखलाई परैंत इस ऐप गी इस्तेमाल करने ते ओह्दे फायदे बारै लोकें गी जागरूक बनाने आस्तै मुहिम शुरू कीती जाई सकदी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होर कल राजभवन जम्मू च आयोजित हिमाचल दिवस समारोह च शामल होए। इस मौके पर जम्मू कश्मीर च रौह्ने आह्ले सुरक्षाकर्मियें, विद्यार्थियें ते लोकें गी खास तौर पर साद्दा दित्ता गेदा हा। लेफ्टिनेंट गवर्नर होरें बक्ख-बक्ख राज्य ते केंद्र शासित प्रदेशें बश्कार सांस्कृतिक आदान-प्रदान गी बधाए जाने दी जरूरत उप्पर जोर पाया। उ'नें आखेआ जे एक भारत श्रेष्ठ भारत तैह्त लोआए जाने आह्ले ऐसे कार्यक्रम आर्थिक तौर उप्पर बी फायदेमंद साबत होई सकदे न। उ'नें आखेआ जे मकामी समारोह सैलानियें गी आकर्शित करङन ते राज्यें बश्कार होने आह्ले समारोह विशाल समारोह दा रूप धारण करियै लोकें दे गौरव च बाद्धा करने ते मकामी अर्थव्यवस्था गी बढ़ावा देने च बी योगदान देङन। हिमाचल प्रदेश की वीर भूमि ने सदैव राष्ट्र की रक्षा के लिए जो उत्सर्ग किया है, वह अत्यंत ही सराहनीय है। भारत के एक महान सेनानायक जनरल जोरावर सिंह जी की भी जन्मभूमि हिमाचल प्रदेश ही थी। बाद में जम्मू कश्मीर उनकी कर्मभूमि बनी। आज यहाँ बीएसएफ और सीआरपीएफ में सेवा दे रहे हिमाचल के अनेक सूरवीर उपस्थित हैं। मैं उनका विशेष रूप से अभिनंदन करता हूँ। चीफ सैक्रेटरी अटल डुल्लू होरें नागरिक प्रशासन ते सुरक्षा बलें दी इक सांझी बैठक दी प्रधानता करदे होई जोर देइयै आखेआ जे अंतर्राष्ट्रीय बन्ने ते कंढे तार दे बश्कारले इलाकें च करसानें गी राई-बाई गतिविधियां चलाने आस्तै प्रेरित करने लेई कृषि पैदावार मैह्कमे, सरबंधत जिला प्रशासनें ते सुरक्षा बलें गी सांझे तौर उप्पर जतन करने दी लोड़ ऐ। बैठक च चीफ सैक्रेटरी होरें सरबंधत एजेंसियें ते अधिकारियें पर जोर पाया जे ओह् ऐसे सभनें थाह्रें उप्पर कृषि गतिविधियां चलाने आस्तै करसानें दा हौसला बधान। उ'नें सरबंधत च राई-बाई दे अगले मौसम दौरान करसानें गी लोड़चदी सहायता उपलब्ध करोआने दा बी आह्वान कीता। सुप्रीम कोर्ट ने राष्ट्रीय राजमार्ग 44 उप्पर स्थित लखनपुर ते बन टोल प्लाजा उप्पर जम्मू कश्मीर दी हाई कोर्ट पासेआ 80% टोल फीस गी घट्ट कीते जाने आह्ले हुक्म उप्पर मंगलवारें रोक लाई दित्ती। हाई कोर्ट ने एह्दे थमां पैह्ले आखेआ हा जे शिड़क उप्पर निर्माण दा कम्म पूरा नेईं होआ ऐ, इस करी पूरा टोल लैना न्याय संगत नेईं ऐ। भारती राष्ट्रीय राजमार्ग अथॉरिटी आसेआ दाखल कीती गेदी पिटीशन दी सुनवाई करदे होई न्यायाधीश अभय एस ओका ते न्यायाधीश उज्जल भुयान हुंदे उप्पर आधारित बैंच ने मंगलवारें एह् अंतरिम आदेश पास कीता। अदालत ने इस मामले च नोटिस जारी करदे होई अगली सुनवाई दी तरीक 19 मई 2025 गी तय कीती ऐ। सुप्रीम कोर्ट ने आखेआ जे हाई कोर्ट दे हुक्म उप्पर रोक रौह्ग ते मौजूदा कनून दे मताबक एनएचएआई 75% टोल लैंदा रौह्ग। भारत दे दूए जी4 देशें, जिंदे च ब्राजील, जर्मनी ते जापान शामिल न, सुधारी गेदी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद च धर्म दे आधार पर सीटां बंडने दे प्रस्ताव दा विरोध कीता ऐ। संयुक्त राष्ट्र च भारत दे स्थायी प्रतिनिधि पार्थानेनी हरीश होरें दस्सेआ जे परिषद च सुधार गितै नमें मापदंडें गी शामिल करना, जि'यां धर्म कन्नै जोड़ना, संयुक्त राष्ट्र दे बुनियादी असूलें दे खिलाफ ऐ। ओह् न्यूयार्क च परिषद च सुधार गितै संयुक्त राष्ट्र मुख्यालय च कल जी4 देशें आसेआ इंटर गवर्नमेंटल बैठक च बोला करदे हे। संयुक्त राष्ट्र च भारत दे दूत ने जोर देइयै आखेआ जे खित्ते दा प्रतिनिधित्व परिषद दी सदस्यता गितै बुनियादी असूलें तैह्त आधार ऐ, ना के धर्म। Those who do not endorse real reforms that reflect contemporary realities fall on the wrong side of history, which is detrimental to all of us. Chair, it's against this backdrop that the G4 presented and elaborated its model during the IGN meetings last year and articulated its position on the five clusters. Our model attests to our constructive and pragmatic approach towards reforms. I would like to highlight the broad contours of our model with specific focus on today's discussions. Bharat दे कुल निर्यात च, जेह्ड़ा समान ते सेवाएं उप्पर आधारित ऐ, 5.5% दी बढ़ोतरी दर्ज कीती गेई ऐ। पिछले माली ब'रे दौरान एह् 778.13 बिलियन डॉलर हा, जेह्ड़ा 2024-25 माली ब'रे दौरान बधियै 820.93 बिलियन डॉलर तोड़ी पुज्जी गेआ ऐ। विश्व बजार च अनिश्चितताएं दे बावजूद एह् बढ़ोतरी दर्ज कीती गेई। वाणिज्य ते उद्योग मंत्रालय आसेआ किट्ठे कीते गेदे डाटे मूजब देश दा कुल निर्यात 820.93 बिलियन डॉलर रेहा, जिसलै कि आयात अंदाजन 915.19 बिलियन डॉलर रेहा। डाटे दे मताबक भारत दा बपार घाटा बधियै 21.54 डॉलर तोड़ी इस ब'रे दे मार्च तोड़ी दर्ज कीता गेआ। शिड़क ट्रांसपोर्ट ते जरनैली शिड़क मैह्कमे दे केंद्री मंत्री नितिन गडकरी होरें अज्ज मुल्खा अंदर बुनियादी ढांचे दे विकास दे म्हत्तव दे कन्नै-कन्नै इक ध्याड़े च 100 किलोमीटर दी रफ्तार कन्नै शिड़क निर्माण दे लक्ष्य गी कायम करने आस्तै इस कम्मा च तेजी आह्नने उप्पर जोर पाया। कुल भारतीय प्रबंधन एसोसिएशन दे 10वें राष्ट्री लीडरशिप समारोह गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे अगले 18 म्हीनें दौरान मुल्खा दा शिड़क सरबंधी ढांचा अमरीका दे शिड़क ढांचे कोला अग्गें लंघी जाग। उ'नें आखेआ जे मुल्खा च 2020-21 ब'रे दौरान इक ध्याड़े अंदर 37 किलोमीटर जरनैली शिड़कां बनाने दी शानदार उपलब्धि हासल करी लैती गेई। उ'नें दस्सेआ जे केंद्र सरकार राष्ट्री राजधानी च शिड़क संपर्क गी बेहतर बनाने लेई 1 लक्ख करोड़ रपेऽ दे मुल्लै बराबर बुनियादी ढांचे दे विकास च लग्गी दी ऐ। मैह्कमा अभिलेखागार, पुरातत्व ते संग्रहालय ने जिला प्रशासन, सैलसफा ते शिक्षा विभाग कन्नै मिलियै 18 अप्रैल 2025 गी जम्मू ते कश्मीर दौनें खित्तें च विश्व विरासत दिवस मना करदा ऐ। कश्मीर खित्ते च श्रीनगर दे हरि पर्वत किले च सफाई अभियान चलाया जाग ते एह्दे परैंत शपथ ते हेरिटेज वॉक होग। इयां गै जम्मू खित्ते च बडलै सांबा जिले दे सांबा किले च सफाई अभियान चलाया जाग ते ओह्दे परैंत सांस्कृतिक विरासत दे संरक्षण गितै सगंध चुकाई जाग ते हेरिटेज वॉक होग। विश्व विरासत दिवस दे मौके पर मैह्कमे नै सभनें संग्रैहालयें च मुफ्त प्रवेश दी घोशणा कीती ऐ। एह् मुफ्त प्रवेश इजाजत एसपीएस संग्रैहालय श्रीनगर ते डोगरा आर्ट संग्रैहालय जम्मू गितै होग। सभनें लोकें गी मुफ्त प्रवेश दी इजाजत होग। इस हुक्म दा लक्ष्य समाज दे सभनें वर्गें गी समृद्ध सांस्कृतिक विरासत ते इतिहासिक म्हत्तव आह्ले प्रतीकें दे दर्शन करवाना ऐ। एयरपोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया दी तरफा कॉरपोरेट समाजिक जिम्मेदारी तैह्त जम्मू जिला प्रशासन गी दो एम्बुलेंसां भेंट कीतियां गेइयां न। इंदे च इक क्रिटिकल केयर एम्बुलेंस ते दूई बेसिक लाइफ सपोर्ट एम्बुलेंस शामल ऐ। इस सिलसिले च जम्मू दे डिप्टी कमिशनर हुंदे दफ्तर च लोआए गेदे इक समारोह दौरान अथॉरिटी दे जम्मू एयरपोर्ट डायरेक्टर संजीव कुमार गर्ग होरें इ'नें दौनें एम्बुलेंसें दियां चाबियां जम्मू दे डिप्टी कमिशनर सचिन कुमार वैश्य होरें गी सौंपियां। डिप्टी कमिशनर होरें इस नेक कम्मा लेई अथॉरिटी दा आभार प्रगट कीता ते आखेआ जे एह्दे कन्नै जम्मू क्षेत्र च आपातकाल मैडिकल सेवाएं च बेहतरी होग। एह् दवै एम्बुलेंसां जम्मू दे एसएमजीएस अस्पताल च तैनात करी दित्तियां गेइयां न। एम्बुलेंस का हम जो ऑप्टिमम यूज़ है और मैक्सिमम बेनिफिट हम ले सकेंगे और ये सभी पेशेंट्स के लिए है और हेल्थ केयर में एक माइलस्टोन भी हुआ। ये एसएमजीएस के लिए बहुत मुबारक का दिन है कि हमें दो गाड़ियां नई जो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन की तरफ से मिली हैं। हम डीसी साहब का बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं और इनकी टीम का, जिन्होंने बड़े एफर्ट लगा के ये गाड़ियां, और साइमल्टेनियसली हम एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया के भी बहुत बहुत शुक्रगुजार हैं। उनके डायरेक्टर साहब भी यहाँ आए थे कि जो ये दो गाड़ियां सीएसआर में हमें मिली हैं, ये काफ़ी इनसे रिलीफ मिलेगा। जैसे आप जानते हो, जम्मू कश्मीर च लोकें गी पारदर्शी शासन हासल करोआने ते जन केंद्रित समस्याएं गी तौले हल करने गी यकीनी बनाने आस्तै मैडिकल शिक्षा ते समाज कल्याण मंत्री सकीना इत्तू होर इ'नें दिनें सिविल सैक्रेटेरिएट च रोजाना नेकां अवामी प्रतिनिधिमंडलें कन्नै गल्लबात करा करदियां न। सुश्री इत्तू होरें बुनियादी स्तर उप्पर शासन गी बेहतर बनाने लेई सरकार दी प्रतिबद्धता गी दोहरांदे होई आखेआ जे लोक दरबार प्रशासन ते लोकें बश्कार इक पुल दा कम्म करदे न। उ'नें आखेआ जे लोकें दी जायज मंगें गी पूरा करना ते हर कुसै दी आवाज गी सुनेआ जाना साढ़ा पैह्ला फर्ज ऐ। जम्मू दे डिप्टी कमिशनर सचिन कुमार वैश्य होरें कल जोनल शिक्षा अधिकारियें कन्नै इक बैठक लाइयै इस म्हीने दी 10 तरीक गी उंदे आसेआ पक्खियां ग्रां सरकारी हाई स्कूल च कीते गेदे चानचक मुआयने बारै चर्चा कीती। बैठक दौरान डिप्टी कमिशनर होरें सरबंधित एसडीएम ते जोनल शिक्षा अधिकारियें गी हिदायत दित्ती जे ओह् अपने-अपने अधिकार क्षेत्रें च कायम स्कूलें दा समें-समें पर मुआयना करन ते अमले दी हाजरी गी यकीनी बनान। उ'नें जोर देइयै आखेआ जे बिजन इजाजत छुट्टी गी बर्दाश्त नेईं कीता जाग ते एह्दे च होने आह्ली कुसै बी कोताही लेई जोनल शिक्षा अधिकारी जवाबदेह होङन। सांबा दे डिप्टी कमिशनर राजेश शर्मा होरें कल जिले दी ठंडी खूही थाह्रा पर बनाए जा करदे नमें बस अड्डे दे निर्माण आह्ली थाह्रा दा जायजा लैता। इस मौके पर उ'नेंगी दस्सेआ गेआ जे निर्माण कम्म तेजी कन्नै जारी ऐ ते मेद ऐ जे इसी तौले गै पूरा करी लैता जाग। इस दौरे दौरान डिप्टी कमिशनर हुंदे कन्नै विजयपुर दे एसडीएम संदीप दुबे ते तहसीलदार सुदेश हुंदे अलावा होर दूए सरबंधित अधिकारी बी उत्थै मजूद हे। डिप्टी कमिशनर होरें आखेआ जे इस नमीं स्हूलत कन्नै सांबा जिले च बुनियादी ढांचे दे विकास बारै इक महत्वपूर्ण तस्वीर पेश होग। उधमपुर च बसाखी दे ध्यार थमां शुरू होए दा त्र'ऊं ध्याड़ें दा बसाखी मेला कल संपन्न होई गेआ। पवित्र नदी देवक दे कंढे उप्पर लोआए गेदे इस मेले च जम्मू सूबे दी बक्ख-बक्ख थाह्रें थमां आए दे तकरीबन 60,000 लोक शामल होए। इस मेले दा आयोजन जिला प्रशासन दी तरफा कीता गेआ ते एह्दे च नेकां चाल्ली दी मनोरंजक गतिविधियें दा आयोजन बी कीता गेआ। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।